रायगढ़ जिला भारतीय जनता पार्टी के बाहुबली मन अब खेती किसानी बखत बेरा में छत्तीसगढ़िया किसान के ऊपर म होवत राखड़ खातू के समस्या ल देख करके अब बिचौलिया मन के द्वारा राखड़ खातू के कालाबाजारी बढ़ती दाम ल देख 22 जुलाई के दिन में पुसौर के सेवा सहकारी खाद दुकान के आघू म धरना प्रदर्शन करके भूपेश सरकार के ऊपर म किसान बर छलिया लबरा ठगवा सरकार के ताज ल थोपिन हे, जहां भूपेश सरकार हर खेती किसानी बखत बेरा में किसान मन बर राखड़ खातू में आए दिन म कमी करत हे अउ सेठ साहूकार मन कालाबाजारी करत हे, जहां यूरिया, डीएपी, राखड़ खातू ल अनाप शनाप दाम में घलो बिक्री करत हे, जहां आज छत्तीसगढ़िया किसान खाद के किल्लत ले अउ कालाबाजारी के भार ले झेलत हे। तेकर सेती म किसान के समस्या ल देख करके रायगढ़ जिला उपाध्यक्ष बब्बल पांडे, जिला भारतीय जनता पार्टी मंत्री श्री रत्थू गुप्ता, घनश्याम पटेल, किसान मोर्चा जिला उपाध्यक्ष, जिला पंचायत सदस्य गोपिका गुप्ता, सविता खेमराज नायक, गौरांग साव, जिला अध्यक्ष अनुसूचित जाति मोहन कुर्रे, जिला मंत्री पिछड़ा वर्ग मनोरंजन साहू, पुसौर नगर उपाध्यक्ष मोहित सतपथी, सांसद प्रतिनिधि रघुनाथ कोंद, पुसौर मंडल अध्यक्ष त्रिनाथ गुप्ता, सुपा मंडल वीरेंद्र पटेल, विशेष कार्यकर्तागण में ईश्वर गुप्ता, श्रवण प्रधान, सुरेंद्र जेना, दीपक गुप्ता, राधेश्याम भोय, दीपक जायसवाल, प्रकाश गुप्ता, उजागर चौहान, रजत गुप्ता, सुरेंद्र पाल, प्रेम शंकर, जैमिनी गुप्ता, डोल गुप्ता और निकुंज शर्मा सहित सैकड़ों के तादाद में उपस्थिति रहिस। 3-4 साल से एकर जो क्रियाकलाप है किसान के विरुद्ध, कैसे में हमर किसान मन के कम धान हो और कम धान होही तो किसे में हम ओला खरीद पाबो, ये योजना ला विधिवत तरीके से ये करत हे। और ओमे का है, किसान के प्रोडक्शन कम हो, एकर बर डीएपी खाद ला तो सही भंडारण नहीं करवा पात हे। उनके यहाँ डीएपी है और सोसाइटी में डीएपी नहीं है। बड़ा दुर्भाग्य के बात है हमर किसान मन बर कि हमर गांव में यदि सोसाइटी है और हमन रायगढ़ जो जिला कार्यालय ला या जिला स्तर ला 20 किलोमीटर जाके यहाँ हम डीएपी खरीद के लानबो, तो ये हमर बर बहुत बड़े दुर्भाग्य है और हमर बर बहुत बड़ा अन्याय करत है यह जो भूपेश सरकार। मन जम्मो किसान मोर्चा के कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन, हाँ, प्रदेश नेतृत्व के आह्वान पर, हाँ, जो यूरिया खाद और डीएपी के कमी हो गिस हे, ओकर बर सोसाइटी के माध्यम से भूपेश बघेल सरकार ला जगाए बर, ओकर कान के पर्दा ला फिर से खोले बर, हाँ, कि ओकर जो योजना है, हाँ, ओकर जो कार्यक्रम है, हाँ, वो कोई समय में पूरा नहीं हो पात हे। ओमन के कारण आम किसान, जवान, विद्यार्थी, सभी प्रकार के कर्मचारी, आम जन सब परेशान है। अभी जो किसान मन के मुख्य समय में खेती के समय है, धान बुआई रोपाई के समय है, हाँ, ये समय में डीएपी के अगर कमी होत है, खाद यूरिया के कमी होत है, तो ओसे बड़ा अपराध कोई नहीं हो सके। और एकर बर भूपेश बघेल के जो सच्चाई ला उजागर करे बर वो जो कृत्य करत हे, जकर कारण पूरा छत्तीसगढ़िया मन, हम आम किसान मन जो परेशान हन, ओकर खातिर ये आज आंदोलन रखे गए रहिन। एकर बाद हमन आगे भी बढ़बो और जिला स्तर पर भी ये प्रदर्शन होही जो आज ब्लॉक में। आज हमारे प्रदेश द्वारा निर्देश दिया गया किसान मोर्चा को, हाँ, आज पुसौर ब्लॉक में, हाँ, यहाँ पे धरना कार्यक्रम रखा गया है, हाँ, सोसाइटी में तालाबंदी का कार्यक्रम, और यहाँ खाद की कमी के कारण ये तालाबंदी का कार्यक्रम रखा गया है। जिस टाइम में हम लोगों को खाद मिलना चाहिए, खाद नहीं मिल रहा है, सही टाइम में नहीं मिल रहा है, जितना मिलना चाहिए नहीं मिल रहा है। इसी कारण से हम लोग यहाँ धरना प्रदर्शन कर रहे हैं। हमारा क्षेत्र किसान बाहुल्य क्षेत्र है, कृषि ज़्यादा यहाँ पे होता है, लेकिन समय में यदि खाद ही नहीं मिलेगा तो कैसे किसान उसमें फसल उगा पाएंगे? और जो अभी भूपेश सरकार का कहना है कि किसानों का हम लोग सम्मान करते हैं, उनको ज़्यादा जितना देना चाहिए मूल्य में उतना दे रहे हैं, लेकिन ये सब झूठ है। 2500 रुपये क्विंटल धान के लिए जो दे रहे हैं, वो तो समर्थन मूल्य के बराबर नहीं है। आप सोचेंगे तो उनके ये में और मिला के उनसे ज़्यादा हम लोगों से लूट कर रहे हैं। ऐसे सरकार को यहाँ प्रदेश में रहने की कोई ज़रूरत नहीं है, जो किसानों का सम्मान ना करे, उनको सही समय में खाद न दे सके। इसीलिए आज हम लोगों ने यहाँ प्रदर्शन का कार्यक्रम रखा गया है। ठीक जी, बतावा। आज पूरा छत्तीसगढ़ में प्रदेश नेतृत्व के आह्वान पर आज जबकि जनपद हे, ब्लॉक हे, सब में आज भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के कार्यकर्ता मन आज किसान मन के समस्या ला लेके धरना प्रदर्शन, तालाबंदी के कार्यक्रम करिन हे। ओकरे उपलक्ष्य में आज के ये धरना कार्यक्रम होइस। ठीक।